ए जे भाव बाबा जगह पर ना पहुंचब ना पहुंचब तो लय कट आदमी हो जाला लगवा फोटा भी दे बड़ी एगो भाव हमारा मन में आइल बा आज से 40 वर्ष पहले के भाव बा एगो गाय भैंस के चरवा दियर में गाय के भैंसी के छोड़ के ए महाराज हाजी क्या महाराज एगो फेड़ा त बैठ के लौर में टंगरिया फंसा के आवा चक्के में ओकरा गोल ओकरा मोन एक आगोल एगो आलाप मार दी साफ ठेठ भोजपुरी है वाह हाथ जोड़ी आज हम खिलांट ट्रम्पेट बजावत ना रहने अपना दल में बाजा ही ना देत रहने ए तारा अंदर क्वालिटी देखने तो कहने नहीं तारा के चैनल पर भेज के छोड़ो खींच लेनी जा इहे कहला जे भगवान कुल्ही ना ले ले इनको रंग तो हाथी पेंट हो लेकिन कलाकारी इनका लगे कुछ बा हमारा कमलबास भाई पहला तोर भेंट भइल तो कहले ब्यास ई तू कालापन के बाद साह कहां से दे देला पंजे बाबा जाए दो कॉलोपन का होन तो बाद साहन होन बीबी नहीं खन तो इहे निमन तू बीबी ले आई लोको तो बेटा का मां पर विचार कर मैया बेटा का मां पर विचार कर मैया क्यों हित लेखा हमरा लगता हो बाल ता के होतन क्या तो बुझा तरह के हमले भी कब जो हमारा लगे आओ ई तो बुझा ता कि लड़की के भाई हमें 15 वर्ष ले हमन के दल में रह के बजौले गोले बड़े हमर सहयोग करे भाई जयराम जी करमर निवासी जा आओ ना ना बैठा पाहुन के आओ गिरी बाबा तनी हाथ गोले तो इनकर मेल गिरी बाबा रहले कमलबास भाई मन होश हो गेले जब गिरी बाबा मंदिर धल लेले तो जोड़ी हार्दिक हार्दिक स्वागत बा जयराम जी के भगवान बनौले रहस इहो नहर धइले बड़े घरी जे बेटा गाना पर विचार कर मैया बेटा गाना पर विचार कर मैया जयराम जी क्रमर हमारा हजार हजार रुपया पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा पढ़ने ना लिखने ना जाने कविताया पढ़ने ना लिखने ना जाने कविताया छोटे छोटे रुपया में गिनल ना जाला एके तोर जब छोट होकर त देख हाल दल हां कलाकार के लगे रुपया निकाल के फेनो में से ले जेबो तनी घटे लगे हां भुला जाई पैसा वे जी यहां बचा के ले भाई लगे भुला जाई पैसा हमरा के पुरस्कार देने भैया
बार बार नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद की कामना बा एही जबा मनु मनु बाबू पढ़ने नली खाना तनिका मैया मोरले पार लगा मैया मोरले पार लगा मैया मोरले पार लगा एक दिन मनु बाबा है गीत गाउने यार वो धोबा छुआ गांव बा तो कहल जी बेची कौन धुन हो कहल जी जानत हम हूं नहीं हमरा भैया लाला यादव जी तुलसी बाबा के परिवार से पकड़ी डेरा जय हो 82 हमरा के हजार हजार रुपया पुरस्कार से भैया के नमस्कार प्रणाम बा जय हो बार बार नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा तो देखो न मारा नहीं ना मर तो सब तन देखाबू इहो ना अतन खेहा पर रहतो मेन पे हो जा कहे के परल बाबा कि हे जग जननी आदि भवानी हे जग जननी आदि भवानी हे बाघंबर वाली हमने के गुरुदेव जी जो लगाई वहां के गाँव त्रानी तो कह गए फिर पर नजरिया फेरा हो मैया काली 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 हम गावतन तैसे हम कहतनी जे हे जग जननी आदि भवानी हे बाघंबर वाली तय समय न थो पर नजरिया फेरा मैया समय न थो पर नजरिया फेरा हो हे मैया सृष्टि करे वाला के करलू तू सृष्टि ए दुनिया के जे सृष्टि करला माई ओकर सृष्टि तू कइले बड़ पालन करता को पालन कैसे सृष्टि ए दुनिया के जे पालनहार हो ओकरा पतू बालक कैसन दृष्टि रखले ब्रह्मा विष्णु महेश केहू तरह से बहरी ना हो शंकर जी के तीसरी अखिया शंकर जी के तीसरी अखिया दिहलू लाली लाली शिव जी के लगे वो आंख अधिका उतार दिहल है माई जे शंकर जी के तीसरी अखिया दिहलू लाली लाली आज समय न तुम पर नजरिया फेर हो